தத்புருஷாய வித்மஹே வக்ரதுண்டாய தீமஹி தன்னோதந்தி பிரச்சோதயாத் தன்னோதந்தி பிரச்சோதயாத். தன்னோதந்தி பிரச்சோதயாத் ஓம் தத் புருஷாய வித்மஹே வக்ரதுண்டாய தீமஹே தன்னோதந்தி பிரச்சோதயாத் தன்னோதந்தி பிரச்சோதயாத். ஓம் தத் புருஷாய வித்மஹே வக்ரதுண்டாய தீமஹே தன்னோதந்தி பிரச்சோதயாத் தன்னோதந்தி பிரச்சோதயாத். ஓம் தத் புருஷாய வித்மஹே வக்ரதுண்டாய தீமஹே தன்னோதந்தி பிரச்சோதயாத் தன்னோதந்தி பிரச்சோதயாத். தன்னோதந்தி பிரச்சோதயாத் தன்னோதந்தி பிரச்சோதயாத். ஓம் தத் புருஷாய வித்மஹே வக்ரதுண்டாய தீமஹே தன்னோதந்தி பிரச்சோதயாத் தன்னோதந்தி பிரச்சோதயாத். ஓம் தத் புருஷாய வித்மஹே வக்ரதுண்டாய தீமஹே தன்னோதந்தி பிரச்சோதயாத் தன்னோதந்தி பிரச்சோதயாத். ஓம் தத் புருஷாய வித்மஹே வக்ரதுண்டாய தீமஹே தன்னோதந்தி பிரச்சோதயாத் தன்னோ
उदन्ति प्रचोदयात्। तन्नोदन्ति प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात्। तन्नोदन्ति प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात्। तन्नोदन्ति प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात्। तन्नोदन्ति प्रचोदयात्। तन्नोदन्ति प्रचोदयात्। तन्नोदन्ति प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात्। तन्नोदन्ति प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात्। तन्नोदन्ति प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात्। तन्नोदन्ति प्रचोदयात्।
పురుషాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహే తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ ఓం తత్ పురుషాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహే తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ ఓం తత్ పురుషాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహే తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ ఓం తత్ పురుషాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహే తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ ఓం తత్ పురుషాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహే తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ ఓం తత్ పురుషాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహే తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ ఓం తత్ పురుషాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహే తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ తన్నోదంతి ప్రచోదయాత్ ఓం తత్ పురుషాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహే
तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात् तन्नोदन्ति प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय
विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्